અમારા વિસ્તારની અંદર ગુરુવારે અને બુધવારે બે ટાઈમ કાપ રે છે મરજી પડે છે ત્યારે ગમે ત્યારે એ ઇલેક્ટ્રિકનો કાપ દીએ કરી નાખે છે અને અમને વોલ્ટેજ પૂરા મળતા નથી અહીંયા પ્લાસ્ટિક ઇન્ડસ્ટ્રી ફૂડ ઇન્ડસ્ટ્રી એ સિવાયની બીજી જે કાંઈ પણ ઇન્ડસ્ટ્રી છે રોજ કારીગરોને બેઠા બેઠા પગાર દેવો પડે છે અને અવારનવાર આ વસ્તુનો ઇશ્યુ આવે છે કોઈ અહીંયા કોઈ જે કોઈ પણ કર્મચારી છે પૂછવા જાય છે તો કોઈને પાસે કાંઈ જવાબ જ નથી કે શું કારણથી આ વસ્તુ થાય છે તંત્રમાં અવારનવાર રજૂઆત કરી છે કોઈ પણનો કાંઈ ફરફાર નથી અમારી રજૂઆત એટલી જ છે કે અમારે છે પાવરની સપ્લાય એકદમ અમારી પાસે પરફેક્ટ વ્યવસ્થિત રહીએ જેના હિસાબે અમે વ્યવસ્થિત કામગીરી કરી હતી સરકાર અમારા ધંધાની અંદર પચાસ ટકાનો ભાગીદાર છે આગામી પગલાની અંદર અમે ધરણા કરશું પીજીબીસીએલ ઓફિસમાં જઈને એને રજૂઆત કરશું અમે એમડી ડી સાહેબની સાથે સાથે રહે ગાંધીનગર દિલ્હી બધી જગ્યાએ રજૂઆત કરશું કે નવાર અમારામાં તકલીફ પડે છે આરડીએસએસ મેં એકસો સત્તર કિલોમીટર કંડક્ટર હમ કોટેડ કંડક્ટર કર લેગે કોટેડ કંડક્ટર જબ આ જાયગા તો એ વાલી પ્રોબ્લેમ રિઝોલ્વ હો જાયગી उसके साथ में हम लोग ने स्पेसिफिकली राजकोट रूरल के लिए सिस्टम इम्प्रूवमेंट स्कीम में भी इस साल 81 फीडर्स ऑलरेडी ले लिए हैं जिसका टेंडर अभी हम दो तीन दिन में अपलोड भी कर देंगे तो ये वीच काप की बेसिकली दो तरीके की प्रॉब्लम होती है एक होती है कि बारमवार ट्रिपिंग आती है जिसमें प्लास्टिक इंडस्ट्री फाउंड्री इंडस्ट्री को दिक्कत होती है इवन इफ इट इज़ फॉर फाइव मिनट्स पाँच मिनट के लिए भी अगर वीच काप है तो वो पाँच मिनट बाद आ जाता है बट फर्नेस बंद हो जाता है एक वो प्रॉब्लम होता है दूसरा ये होता है ड्यूरेशन एक कलाक दो कलाक बंद हो गया कई बार क्रॉसिंग के कारण बंद हो गया या क्या कहते हैं कंडक्टर कन्वर्जन मान लीजिए नया आगे कनेक्शन आ रहा है तो उन लोगों को हायर कैपेसिटी का कंडक्टर डालना पड़ता है ताकि उसकी डिमांड भी केटर हो सके इस वाले केस में यही हुआ कि थर्सडे को भी उनका काट लिया गया ये मैं तपास करा दूंगी कि थर्सडे को भी बीच का काप रखा गया तो उसकी बार इनको सूचना टाइमली क्यों नहीं दी गई कि भाई हम लोग आगे नया कनेक्शन क्योंकि एच की भी देखिए एसओपी होती है कि मुझे एच कनेक्शन का एस्टिमेट पे करने के पंद्रह दिवस के अंदर इसको उसको देना है तो अब इसमें डिले इसमें जो ये हुआ कि जो रजा का दिवस था उसके अगले दिन तक काम चला आठ किलोमीटर कंडक्टर था डॉ कंडक्टर मोटा होता है तो वो डाला था हंड्रेड एम वाला उसके कारण से इशू हुआ होगा बट ये मैं तपास करा लूंगी मैं ऐसी को पूछ लूँगी कि ये क्या हुआ था ये तपास हम करा लेंगे जो कंसर्न डेप्यूटी इंजीनियर्स थे उन्होंने वहाँ पे जान करी थी नहीं करी थी क्या था पूरा ये मैं तपास करा के कहूँगी जो इनका मेजर इशू है वो वीज काप का है उसके लिए सॉल्यूशन ऑलरेडी हमने कोटेड कंडक्टर का प्रपोज कर दिया है कि इसको आप कोटेड कंडक्टर कर दीजिए जो दो सौ तक की कैपेसिटी ले सकता है वो ए एल कंडक्टर होता है मोटा वाला वो पी ऑलरेडी लगा रहा है जगह जगह तो यहाँ पर भी हम इसको लेके इसको रिजॉल्व करा देंगे